लव मत रे, लपडा मत रे, कशीन चाव आपणुन र, याडी बापेर आंकीमा आसू कडा मत र। पी मत र, हळवे मत र, नव मिना नव दाड पोसेच र, कोनून कष्टा तू दे मत र। श्रीमंतेर छोरियो बदल नाक दुसरेन, ओर चिंती करन कसेन रोरोची भाईपणा, गरीबेरो संसार आपणो र कळन, याडी बाप देख जतन र। लव मत रे, लपडा मत रे, कशीन चाव आपणुन र, याडी बापेर आंकीमा आसू कडा मत र। फरी म, फरी कोनी, कोनी केरी तोन म। टाइम पास केल री हूँ तो अर्थमती कोनी है। अब काई नी, अब तोन जॉब छे ता मन भी फॅमिली वाळ दुसरे ती ब्याह कर लगन केरे त, तो ती मत केरे त। तू भी कर ले दुसरी ब्याह। याडी बाप राबन तोन सालीन पिसा देरे, छोरी र गुंगे माई मौज मस्ती करलेन आरो। कतराक देची रे याडी बापेन त्रास, कडी पर हुयो कोनी दसने त्या तू फास। छोरी र लार पडन हाळवे मत रे, ओर गुंगे माई तू पीन मर मत रे। छोड द रे भाईपणा तू रे, गरीबेरो संसार आपणो हाव रे। लव मत रे, लपडा मत रे, कशीन चाव आपणुन र, याडी बापेर आंकीमा आसू कडा मत र। छोरी र भाईपणा तोन मारन भांद मेले गुडी पर, छाती मातो कूटन रोरे, केते म याडी बाप तार। नायक कारभारियान दंड भांदा केरे तोन, याडी बाप धासन आन बकडी भर रे रोन। मार बेटान कुण मारो केन रोरी तार याडी, राबे जो पिसा से घालन तोन छोडाई। आंकीमा आसू धारे धार रे, भाईपणा याडी बापेती कोई मोट छेनी रे। लव मत रे, लपडा मत रे, कशीन चाव आपणुन र, याडी बापेर आंकीमा आसू कडा मत र। तोन छोडालेन ले जा रे तार घर, घरे पर हूबर हसरी छ तार लवर। दी दाडेरो प्रेम आंकीर आंसुम डुबगोच। तांडेवाळ लोक सेज तार बापेन भांडरेच। कस बेटा जणोची कन सेज केरेच। हेट मुंडो घालेन तार बाप आरोच। काई केणू भगवान तुन रे मर्यादी, काढना कोची याडी बापेर रे। लव मत रे, लपडा मत रे, कसेन चाव आपणुन र, याडी बापेर आंकीम आसू कडा मत र। पुटे पर मार मेलेच, फुटन आरी लो।